किन जिया जी बात के बूझी। एक बार लड़ी है जीजा मुखिया के चुनौआ जी, सबका से मांगब भोटवा जाई गौआ गौआ जी। माई के कृपा रही सब कुछ हो जाई सही, कि जीजा जी चली मैहर नगरिया दर्शन कराई दीना, कि लड़ब मुखिया के चुनौआ माई जिताई दीना, जिताई दीना, जिताई दीना। बोला बोला औरत देवी की रउआ खाती मांगब दुआ हमहू बिछाई के अचरा, राइटर सूरज गोलू गावे आई है माई के पचरा। ए जीजा जी गोलू मनी से पचरा गावे के बा। रउआ खा